जय हिंद, जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप सब? ठंडा बढ़ गे हे, अपन अपन स्वास्थ्य के ख्याल रखो। अच्छा, 2 दिन से मोर महतारी चिल्लात हे, टॉयलेट के मग्गा टूट गे, जा ला लेबे अइसे करके। काहे बबा, हमर घर बिना मग्गा के जाए नहीं। मैं मार्केट गे हूँ, मग्गा लाए बर जात हूँ, मग्गा लाए बर जात हूँ, मार्केट पड़थे, प्लास्टिक डब्बा मिलथे, ते आघू डहार हे। ओकर पहिली थोड़ा सा एक दू झन सब्जी मार्केट वाले मन बैठथे, कोचनी मन, ओकर पहिली कपड़ा मार्केट पड़थे। अब कपड़ा मार्केट आगे, अब मैं जात हूँ, तो आदमी जाही, एकदम मुड़ी गड़िया के अइसे थोड़ी रेंगही, या एकदम से सीधा देख के नहीं रेंगे। अब थोड़ा बहुत एती ओती से देख लेथे भाई, है ना? अब ते मार्केट के अंदर कोनो एती ओती देखे से ते फंस गेस। अब मैं जात हूँ प्लास्टिक मग्गा ले बर, अब मैं जात हूँ ऐसे ऐसे, एती देख, ए डहर के, "आइए, आइए भाई साहब, आइए, आइए, क्या चाहिए? आइए, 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 सब मिलेगा, सब मिलेगा।" नहीं, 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 फिर ए डहर से, थोड़ा ए डहर के मन चिल्लाथे, "आइए, आइए भाई साहब, आइए, आइए, क्या चाहिए बताइए? जीन्स, टी शर्ट, बरमूडा, लोअर, चड्डी, सब मिलेगा।" नहीं, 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 ठीक, ठीक है। अब वो देखना पाप है, एती देखना, ओती देखना पाप है। अब धीरे धीरे अइसे जात हूँ, जात हूँ। "आइए, आइए, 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 क्या चाहिए भाई साहब? आइए, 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 भाई साहब, भाई साहब, भाई साहब, भाई, आइए।" वो एक आध बार तो ऐसे चिल्लाथे मन ह कि तेह कंफ्यूज हो जाबे कि सही मोर से कुछ काम है का ओमन ला, नहीं तो मैं अपन सामान भुला गे हूँ का, ऐसे करके। एक आध झन कैसे चिल्लाही, "हेलो भाई साहब, आप, नहीं, नहीं, वो, मैं, हाँ, हाँ, वो नीला शर्ट, हाँ, भाई साहब, आप, हाँ, हाँ, आइए, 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 आइए।" हाँ, का होगे भैया? कुछ चाहिए तो ले लीजिए, सब मिलेगा। साले तो ऐसे टाइप से बलाथे, कंफ्यूज आ जाबे तें। वो बलाथे, अपन ले बलाथे, "एती ल भाई साहब, एती ल भाई साहब, एती ल भाई साहब।" वो तीर में आ गे, टुरा मन आ गे तीर में। अब एक डहर के वो सेठ होके दुकान के टुरा, ए डहर के एक सेठ के दुकान के टुरा, अब हाथ ला धर के खींचत हे एकदम। "आइए भाई साहब, आइए, आइए, आइए भाई साहब, आइए, आइए, आप आइए, आइए, आइए।" अरे, ये कहाँ से आ गया? एती खींचना, एती खींचना, एती खींचना, कट। 3 दिन पहले लकड़ी चीरत रहा, वो हाथ धर ले रहिस हे। वो साले एती डॉक्टर, ओती डॉक्टर सब करके हूँ, ठीक नहीं होइस। एकर मन की तिरई में ना वो मोर नस ठीक हो गे। चल, एक तो कोई अच्छा काम होइस। ओकर बाद वही कर मालती के भाई मिल गे। अरे महूँ काली आए रहूँ भैया, साले मन कहत तीस, हाँ, नस धर लिस के। मैं केहेंव अपन अपन करम के फल हे बे, बने करम करे कर न बे, हमर तो साले नस धर रिस ते बने हो गे, करनी फल ले भोग साले के। आओ, ताने ए डहर के टुरा ह थोड़ा पतला दुबला रहिस, नहीं झिकन सकिस। ए डहर वाले सेठ के टुरा थोड़ा ऐसे सांगर मोंगर रहिस, मोला धर के लेगे, ऐसे दुकान अंदर रहिस। ऐसा, हाँ, अब मैं डर्रात हूँ साले, कैसे अजीब टाइप से लानिस के। तहाने गेंव बैठा, तहान सेठ जी, "आइए भाई साहब, बैठिए, बैठिए, क्या दिखाऊँ बताइए? जीन्स, टी शर्ट, लोअर, बरमूडा, चड्डी, बनियान, सब है, क्या दिखाऊँ?" "नहीं, नहीं, मैं वो क्या है, मैं मग्गा।" "अरे कोई दिक्कत नहीं है," कहते, "एक जीन्स दिखा रे भाई साहब के लिए, जीन्स दिखा।" वो जीन्स दिखाथे, "ये देखिए भाई साहब, ये जीन्स।" अब मैं मना करत हूँ, मोला सुनबे नहीं करत। हम कहा, "नहीं, कोई दिक्कत नहीं भाई साहब, कोई कस्टमर के साथ कोई ज़बरदस्ती नहीं, फुल्ली सेटिस्फैक्शन ऑफ कस्टमर, कोई ज़बरदस्ती नहीं, आपको पसंद आएगा लेंगे, नहीं पसंद आएगा नहीं लेंगे, उसमें क्या दिक्कत है? अरे देखने का चार्ज हमारे यहाँ नहीं लगता, वो लेते होंगे उन लोग, ऐसा ठग जग हमारे यहाँ नहीं चलता भाई साहब, हैं? देखने का चार्ज हमारे यहाँ, आप देखिए, मन होगा लेंगे, नहीं होगा लेंगे, पैसे की क्या दिक्कत है?" वो जीन्स दिखाथे, "ये देखिए भाई साहब, ये मुफ्ती का जीन्स है, फुल्ली इलास्टिक, फुल्ली फैंटास्टिक, ये देखिए, मस्त, स्ट्रेचेबल, 3 इन 1।" मैं, "3 इन 1, 3 इन 1 कैसे?" "अब सोमवार से शनिवार तक पहन के ड्यूटी जाइए, रविवार को धो के खींचते रहिए, पुचुक पुचुक, पुचुक पुचुक।" और तीसरा, "तीसरा आपका हाथों का एक्सरसाइज हो जा रहा है, जिम का खर्चा बच रहा है भाई साहब, है ना?" हाँ। "नहीं, रहने दो। नहीं, वो नॉस्टम का जीन्स दिखा रे, डेनिम का दिखा।" वो बड़कन मोला जीन्स दिखाथे, एती ओती। मैं कहूँ, "नहीं यार," मोला के वो टी शर्ट दिखाथे, "ये देखिए भाई साहब, ये रिबॉक का टी शर्ट है, ये भी स्ट्रेचेबल, फुल्ली इलास्टिक, फुल्ली फैंटास्टिक।" ओकर बाद वो रिबॉक के दिखाथे, एडिडास के दिखाथे, दुनिया भर के। "ये देखिए भाई साहब, ये भी 2 इन 1।" "2 इन 1 कैसे 2 इन 1?" "बाकी दिन में सिंगल पहनो, ठंड के दिन में दो लोग घुस जाओ।" करके, "मजाक कर रहा हूँ भाई साहब।" अरे साले तो, "अरे नहीं लेना है यार, मोला छोड़ के।" "नहीं, नहीं भाई साहब, क्वालिटी देखिए आप, रेट के चिंता मत कीजिए।" मैं कहा, "मोर कर पैसा नहीं है का, कहा था मैं मग्गा ले बर आहूँ, मोला सुनना चाहिए।" "अरे पैसा मैं उतना ले," "नहीं, नहीं, कोई बात नहीं, पैसे का क्या है, हम कभी जोर जबरदस्ती, कस्टमर के साथ कभी भी जोर जबरदस्ती मत करो, उसको पसंद आएगा लेंगे, नहीं पसंद आएगा नहीं लेंगे, कोई जबरदस्ती नहीं, और कभी भी पेमेंट के लिए हम लोग तगाजा नहीं करते भाई साहब।" ओतके बेर ओकर टुरा चिल्लाथे, "सेठ, ये तो डोमन आहे का?" "पकड़ साले को, पकड़, पकड़ उसको। साला उधारी लेना होता है तो यहाँ आता है, बाकी समय पे साले दिखता नहीं है, दूसरी जगह जाएगा। मोबाइल पकड़ उसका, मोबाइल जब्त कर, साइकिल पकड़ उसका, स्कूटी किस में आया, स्कूटी जब्त कर। साला शाम को देता हूँ करके 3 दिन हो गया, साला अभी पैसा नहीं दिया है। हाँ? कस्टमर के साथ कभी तगादा नहीं भैया। हाँ, अरे जब आपका मन मर्जी होगा, 1 साल 2 साल बाद देंगे, उसमें क्या है पैसा? नहीं, नहीं, कोई दिक्कत नहीं, रख साले को, पकड़ उसको।" हाँ, तो बताइए भाई साहब, क्या दूँ आपको? नहीं, नहीं, नहीं चाहिए, वो सब ठीक है, नहीं। अरे देखिए ना भाई साहब, ये वाला, ए, 20 नंबर लाट वाला माल निकाल रे, दिखा ला। ये देखिए भाई साहब, ये देखिए, आपके सामने फाड़ रहा हूँ, ये देखिए। और इतना तो आपके बारे में हम जानते हैं भाई साहब, हैं, इतना तो आपके बारे में जानते हैं। आपको कोई चीज़ एक बार पसंद आ गया, फिर आप तो मोल भाव नहीं करते, आप क्वालिटी बेस्ड इंसान हैं, आप क्वालिटी देखते हैं, एक बार में आप परख लेते हैं क्वालिटी कैसा है, क्या है। जैसे हम भी परखते हैं, हैं? 32 साल से यहाँ पर बिजनेस कर रहे हैं भाई साहब, शकल देख के बता सकते हैं कौन लेने वाला है, कौन नहीं लेने वाला है, हैं? कौन बकलोली करने वाला है, आपको शकल देख के पहचान सकते हैं, हैं? आप लेने वाले लगते हो, आप क्वालिटी बेस्ड इंसान हो। आपको एक बार कोई माल पसंद आ जाए, फिर आप रेट की परवाह नहीं करते, चाहे 2000 का 4, आप ले लेते हैं। इतना तो कस्टमर का, अपने डेली कस्टमर का हम भी रिकॉर्ड रखते हैं भाई साहब, हैं? अब मैं वो दुकान में पहली बार गया, अउ मोर रिकॉर्ड रखे, मोर क्वालिटी बताथे, अउ जो भी बताथे बिल्कुल गलत बताथे, हैं? मैं तो इतना बार्गेनिंग करे हूँ। अरे आदमी मन कैसे बार्गेनिंग करथे? कोई आदमी अगर कोई दुकानदार कर जाही, पूछी, "भैया ये कितना के?" "500 के।" आदमी का करी? "नहीं भैया, 450 में दे भैया।" "नहीं, नहीं भैया, 450, नहीं भैया, 50 रुपये छोड़े के पड़ही तोला।" "नहीं, नहीं, अरे भाई साहब, नहीं बनता, नहीं, नहीं भाई साहब।" अब ज़्यादा कंजूस हो गया, "नहीं भाई साहब, 100 रुपये छोड़, 400 दूँ मैं, 500 नहीं, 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 तो और 400।" मैं कैसे करता हूँ? मैं जब मार्केट जाता हूँ, "भैया ये कितना के?" "500 के।" "अच्छा, 500 के, नहीं, नहीं, बहुत महंगा है, चल, जा।" "अरे भाई साहब, आप भी तो कुछ बोलिए, तो हम बताएं भाई, कुछ आप भी तो बोलिए, क्या सोच के?" "नहीं, नहीं, 500 बहुत महंगा है भाई साहब।" "अरे, अरे, अरे, कुछ तो बोलिए, कुछ तो बोलिए। अरे, कितना में चाहिए? आप कुछ भी तो सोचिए, आप बताइए ना।" "50 रुपये में देबे?" "भाई साहब, ये 100 रुपये रख, सामने पेट्रोल टंकी, ये डब्बा, पेट्रोल टंकी ले पेट्रोल ले आ, मोर ऊपर डाल दे, मोला माचिस मार दे। नहीं जीना है भैया, मोला दुनिया में नहीं जीना है भाई, मैं जिंदा नहीं रह सकूँ यहाँ के।" अरे यार, अब तें बार तें इमोशनल होबे ते गलत बात है ना भाई। अब तिही पूछे भाई जबरदस्ती बोला, मैं तो बोलत रहूँ, मोला नहीं पड़े, मोला महंगा है करके। तिही पूछे सब मैं बता दूँ, तो मरे मारे बात करते, ये तो गलत बात है भाई। हाँ? ऐसे थोड़ी होथे। नहीं, मैं ऐसे बार्गेनिंग करे हूँ। हैं? अब वो आदमी कहाथे मोला, हैं, "आप क्वालिटी पहचानते हो भाई साहब, हैं? आप क्वालिटी पहचानते हो, क्वालिटी बेस्ड है।" हम भी शकल देख के कस्टमर पहचानते हैं भाई साहब, 32 साल से झक नहीं मार रहे इंदिरा मार्केट में। अब पिछले बार आप आए थे, भाभी के लिए 2000 का साड़ी लिए थे, 2000 की साड़ी, हैं? एक ही बार में आपको साड़ी पसंद आ गया था, भाभी के ऊपर बहुत जच भी रहा था, हैं? आपने पूछा, हैं, कितने का है साड़ी, मैंने कहा 2000 का, याद है, याद है, हैं? हाँ, नहीं, हाँ, नहीं। हैं? याद है? याद है? 2000 का साड़ी, एक ही बार में आप क्वालिटी परख लिए, आप क्वालिटी परख लिए, आप एक ही बार में ले लिए, भाभी के ऊपर बढ़िया साड़ी जच रहा था। मैं सोचा था साले, आज तक के लिए 300 से ऊपर के मैं लुगरा नहीं दे हूँ, 2000 की साड़ी कब ले रहा हूँ? ऐसे ऐसे बात करिही ओमन, हाँ, डाउट हो जाथे, वाजिब में मैं आय रहूँ, नहीं आय रहूँ। लेकिन इसने जब बोलिस ना, तो मोला अंदर अंदर बड़ा खुशी होत रहिस हे। दू चार झन में बैठे रही, तहू मन देखत रहे, साले दिखत हे सी। अउ 2-2 हजार के साड़ी दे अपन भाई लगे के, अउ मोला थोड़ा अच्छा लगत हे ऐसे। ए, 20 नंबर का लाट का माल निकाल रे कहा फिर। हाँ, वो ये देखा भाई साहब, कल ही सूरत से आया है, धंधे का टाइम है, झूठ नहीं बोलूंगा, दिया बत्ती चल रही, पंखा चल रहा है, छत के नीचे बैठा, झूठ नहीं बोलूंगा भाई साहब, कल ही गुजरात से आया है सूरत से। ये देखिए, आपके सामने काट रहा हूँ, ये देखिए, ये देखिए भाई साहब, आपके सामने काट रहा हूँ, 15 पीस आया था, 10 पीस बिक गया, पाँच ही पीस बचा है, आपके सामने खोल रहा हूँ। अरे हर किसी को दिखाते नहीं भाई साहब इसको, हाँ, हर किसी को दिखाते नहीं, ये कस्टमर पहचानते हैं, शकल देख के पहचान लेते हैं। साले बार बार इसने कहा तो मोला डाउट होय, मोला समझ नहीं आत रहिस, मोर तारीफ करत हे कि मोर बेइज्जती करत हे। अब कोन जनी साले के साल पुराना माल ला दिखात हे अउ कहात हे शकल देख के पहचान लेते हैं, तो साले इतना भी कैपिटल C लगत हूँ का मैं ह? तो मोला अभी तक समझ नहीं आइस। ये देखिए भाई साहब, वो दुनिया भर के एती ओती दिखा के तहाने वो कहाथे, ये देखिए भाई साहब, 15 पीस आया था, पाँच ही पीस बचा है, मोर सामने खोलत हे। 15 पीस आया था, पाँच ही पीस बचा है, लोगों को 800-800 में दिया, एक एक ठो 800-800 में दिया, आपके लिए 500। किसी को बोलिए मत, बाहर जाके बोलिए मत, आपके लिए 500। बोलिए, पैक कर दूँ? कस्टमर के साथ कोई ज़बरदस्ती नहीं, पसंद आएगा लेंगे, नहीं आएगा पैक कर दूँ? मोर दिमाग खराब हो गया। मोर बर 500 काबर बे? मैं तोर जीजा हूँ साले, कि तोर बेटी दमांद हूँ? बाकी मन 800, मोर बर 500 काबर? नहीं चाहिए मोला तोर साले, जबरदस्ती साले के। अरे भाई साहब, ये दिखा दिया, वो दिखा दिया, जींस दिखा दिया, टी शर्ट दिखा दिया, सब चीज़ दिखा दिया। आपको कुछ पसंद है, आप ही बताइए, आप ही बताइए, मैं आपको क्या दिखाऊंगा? मग्गा है, प्लास्टिक मग्गा, बाहिर डहर जाके। अरे क्या मजाक कर रहे हो भाई साहब, कपड़े की दुकान में आकर आप प्लास्टिक मग्गा मांग रहे हैं? मैं हूँ। अबे तें लाय हस मोला जबरदस्ती। सब मिलता है, सब मिलता है, टोटली सेटिस्फेक्शन ऑफ कस्टमर कहिके साले बला बला के ला लेस, जबरदस्ती नहीं करते ग्राहक के साथ में। अब ये का जबरदस्ती, साले बोलन भी नहीं दे तुमन। सब मिलता है, सब मिलता है, महूँ सोचेंव मग्गा मिलत होही, दे मग्गा। अरे क्या भाई साहब है, ऐसा होता है कि हाँ, अपना समय बर्बाद कर दिया। मैं बर्बाद करेंव साले, मैं समय बर्बाद करेंव? तें मोर समय बर्बाद करेस, आधा घंटा साले इहाँ घला के रख देस, उहाँ बबा के पेट खराब हे, हैं? बेचारा कोन जनी अतना बेर के चिरक चुरका डरे होही, मोर समय खराब करे साले तें। अरे जाइए भाई साहब, जाइए, जाइए, चल, ए, बंद कर रे इसको, चल, बंद। अउ बड़े सेठ मारवाड़ी की दुकान में चल देबे ना, अउ कुछ नहीं लेबे अइसे ना, तो उसने चल देबे नहीं, तहन अइसे कथे, अरे जाइए, जाइए, वहाँ पर वो फुटपाथ पे मिलेगा आपको, चले, ए, बंद कर रे, चल, ऐसे टाइप से। मैं उहाँ ले निकले हूँ, सामने गे हूँ, सामने गे हूँ तो साग वाला बन भाजी में मोर दिमाग खराब रहिस हे। मैं उहाँ ले निकलत हूँ, एक झन कपड़ा दुकान वाला चिल्ला के, "आई भाई साहब, क्या चाहिए?" क्या? मैं तो फेंक के बगल साले, तो तमाशा मत कर साले, वो बला लेथों साले, रेंगन नहीं दें साले मार्केट में। हो ना यार, रेंगन नहीं दें साले मन, एती ओती, "आइए भाई साहब, आइए भाई साहब, सब मिलेगा, सब मिलेगा।" हाँ, मैं सामने गे हूँ तो सब्जी वाला मन कहाथे, "आने का टमाटर ले ले, भांटा ले ले, ये ले ले, वो ले ले।" मैं कहूँ, "भांटा कैसे है वो?" वो बोलथे, "30 रुपये किलो।" "दे आधा किलो दे," छांटा दे, "आधा किलो 20 लगही।" तो भांटा में फेंक के मारहूँ टोकरी नहीं तो कहते, "हट, नहीं लेना है तोर कर ले सके।" सब वही हाल। ए डहर कहा, "टमाटर ले लेंगे आप 15 रुपये किलो।" मैं कहूँ, "दे, छांट के लेबे त 20।" मैं कहूँ, "भर लो साले, तुम टमाटर लो, तुम्हारे ऐसी तैसी हो, नहीं लेना साले, सूखा खा लो।" मैं आगे गे हूँ, मग्गा वाले कर गे हूँ, "अरे यार दे, मग्गा दे भाई," ऐसे कर। "अउ साबुन खट्टा घलो देंव का भैया?" "अरे ते मग्गा मांगत हों, मग्गा दे नहीं यार, चुपचाप ते हा साले तमाशा करत हस।" "नहीं, नहीं, सब प्लास्टिक के सामान मिलथे भैया, साबुन खट्टा, तेल के डब्बा, टिपली मिपली, टॉयलेट ब्रश सब मिलथे। अब कुछ भी, अरे मोला जब लेना होही मैं ला दूँ भैया, ते मग्गा दे चुपचाप।" "कौन से कलर के दूँ भैया?" "काबर बे?" "नहीं, नहीं, नीला कलर ला आदमी ज्यादा पसंद करथे ना।" "अच्छा, नीला कलर में अच्छा धोवाथे?" तो दिमाग खराब कर देथे। मैं, "दे यार चुपचाप दू ठो मग्गा।" मैं दू ठो मग्गा धरे, एक ठो चप्पल के ऐसे रहे, अब्बड़ कन चप्पल बांध बांध के रखे रहे, फोम के चप्पल ला। ओकर घर गे हूँ, चल चप्पल खरीद लेथंव साले फोम वाला। चप्पल के अलावा कुछ नहीं रखे ओकर कर, मैं जाके देखत हूँ ओकर। "हाँ भाई साहब, का दिखाऊँ?" कहाथे। मैं कहा, "तुम मार्केट वाले मन कौन से फूंक के बैठथो बे? तो ओकर चप्पल के अलावा का है? हैं? का बेचत हस?" "चप्पल।" मैं कहा हूँ, "चप्पल दुकान में तो दे ना भाई।" "का?" कथे। मैं, "लड्डू।" "नहीं, लड्डू यहाँ कहाँ मिलही ले, मिठाई दुकान थोड़ी लड्डू का।" "अबे चप्पल बेचत हस, चप्पल दे ना बे।" ऐसे ऐसे तमाशा करथे साले मन। मैं डब्बा ल धर के आऊँ घर में, त बबा हमार पेट ल धर के घोंडत रहे एकदम, ऐसे जना मना माटी तेल ल पी के छटपटात नहीं, तैसे ऐसे, "आ दादा, हाय रे," घोंडत रहे। मैं कहूँ, "कैसे करथस गा? अतना बेले जा नहीं सकथस का?" राहपट में दिस मोर गाल ला। मैं कहूँ, "साले 10 घंटा लगथे तोला, साले डब्बा लात ले, दे बे इसको के।" धरिस ओ पल्ला भागिस ओ। बहुत 13 मिनट हो गए संगवारी हो, चल बाद में वो कुछ दूसरा टॉपिक में बात करबो। बहुत दिन में वीडियो लाहूँ। काय वो सीएम साहब आए रहिस तेकर भेंट मुलाकात चलत रहिस, तो वो प्रोग्राम में महूँ बिजी रहूँ थोड़ा, और कैसे करबे। फिर मिलथन संगवारी हो बाद में, तब तक के लिए जय हिंद, जय जोहार।